सत्य है का कंत बोए भिन्नारा लिए जा जेहड़ो सुहोणो तेढ़ो सुरीलो जेहड़ो सुहोणो तेढ़ो सुरीलो मिलियो वाया के प्रोग्राम की जेल में बारूद जी धप नहीं दी चो त सिंध असांजी जीजल आहे ऐं ही त हिकु जान आहे हिते सोवत ही सुपाने चोरी मिली वेंदी जो नाम बिजलिया बिजली सफर सुबारी जो लाश सफर सुबारी जे साथारे जा लाश में तो बारी सा गज इन मेहरान में लोरी तो जिंदगी में पहियों भेरो फिर सफर सुपारी के जमा किया इंजीनियर महान इंतजारी किथे आई सिंध जा सुरमा जे कब्र में न पूरा छजाए सफर सुपारी सबसे भारी मुझो खुदा है ऐं तू मेहमान थी आयो है ऐं मेहमान थी अलावत संत विराट जी गाल कई त पुछड़ो ऐं खाए खड़ा करे धक्का न कढी सघंदुई सिंध मां तव्हां सिंधी मूंखे कढंदो अरे मां तव्हां सिंधियुनि खे कराची शहर मां टोड़ाईंदो आहियां छो त मुंहिंजो नालो ज़फ़र सुपारी आहे ज़फ़र सुपारी सबसे भारी बादशाह को बिक्री वजह दबा न किन्ना मौत मरो दे मां वासिंग नाग आया नाग जो डगिल बची सके थो पर सफर सुपारी जो पानी भी ना करंदो तू वासिंग न पर लोहड़ा ही लोहड़ वाहिक न सजी सिंध जो आवाज है त धारन के धक्का नहीं करणो है तू धारियो आहीं बिगड़ियो अरे तू विरदे मूसा तू मूसा विरदे मर सिंधी मर तव्हांजे नसीब में मौत या गुलामी आहे
सुपारी जी हूंदी जफर सुपारी सरदार साहिब मूंसां वॾो कहर पियो आहे मुंहिंजो इंसाफ़ कर मां तुंहिंजी क़ौम जो आहियां मूंसां इंसाफ़ कर असांजे दरबार में हमेशा कंहिंसां नाइंसाफ़ी न थी तूं फरियाद कर तुंहिंजो दाद ज़रूर थींदो सरदार साहिब मूंसां वॾो कहर पियो अथव सरवर हुन सां गॾु माण्हू मुंहिंजी नियाणी खे अॻुवा करे आयो मुंहिंजो दाद मूंखे उन्हनि तुंहिंजी नियाणी अॻुवा कई ऐं तूं मूं वटि चुपचाप करे हलियो आयो आहीं त मां तोखे तुंहिंजी नियाणी मोकिले ॾियां अड़े हैफ़ अथई 4-5 खून करे ॾियां त पोइ मां सम्झा त तूं मुंहिंजे क़ौम मां आहीं मुंहिंजे क़ौम मां बुज़दिल आहियां पर उनजी वजह मुंहिंजी ग़रीबी आहे मां खून करे थो सघां पर करणु नथो चाहियां ख़ुदा जी ज़ात जे अॻियां शर्मिंदो थियणु नथो चाहियां हिते डंडे जी सरकार आहे पैसे जो कमाल आहे हिते सोवतई सुभाणे ई जोरी मिली वेंदई मुंहिंजी आहे त मां रोज़ कमायां रोज़ खावां त नौकर काथो आणी न कमदार कमदार इन गरीब खे ख़त लिखी ॾे जुम्मे ते फ़ैसिलो कंदासीं ऐं हा तोसां इंसाफ़ ज़रूर थींदो अॼु ग़रीब तोखे सरकार जो पैगाम लिखी ॾियां त वञी सरकार जे पीउ खे जिंदगी में पहिरियों भेरो कंहिं जफर सुपारी खे जमा कई आहे अॼु खां पोइ तुंहिंजे खानदान जे लाइ कहर जा कड़ा मचंदा जफर सुपारी सब ते भारी निंड त मां तुंहिंजी आराम कंदुसि तुंहिंजी हिन फर्श में लेटंदे तोखे माखोड़ा ऐं मच्छर खाईंदे मुंहिंजो तड़प बेकरारी तुंहिंजो मां परेशान ऐं बेदार न आहे छो त तूं कानून जी ताक़त न आहे छाजो कानून सिंध जो कानून मुंहिंजे हुकुम ते हलंदो आहे मां जेकॾहिं थोरो बि नाराज़ थी वञा सदर खां मेंबरनि ताईं मूंखे मिठू कंदा आहिनि इलाज कंदा आहिनि भाई कंदा आहिनि भाग भला अथई जफर सुपारी भाग भला अथई जो मां कानून जे हदुनि अंदरि मजबूर आहियां न त मुजरिम जी छाती डारे समझो चाहे पाण खे छा समझो थो पाण खे छो त मां सिंध जो पुटु आहियां ऐं हिन धरतीअ जो सचो सिपाही आहियां सुपारी सचो सिपाही ऐं ख़ुदार लाइ मां तुंहिंजो पैगाम आहियां मां तुंहिंजो पैगाम जेलर मां तोखे अल्टीमेटम थो ॾियां 48 कलाकनि जे अंदरि मां हिन जेल मां
बाज़ वांगुरु उॾी वेंदुसि तोखे जेका पुलिस बिहारणी आहे ऐं पंहिंजे घर ते बि पर वञिजांइ छो त 48 घंटनि जे अंदरि न ही जेल रहंदो ऐं न तुंहिंजो घर ई रहंदो तो सुबारी तुम्हारी जी सिर्फ खबर पए कहिड़े जेल में लॻियो अथमि पोइ उन जेल ते अहिड़ो हमलो कंदासीं जो जानम ताईं उन जेल मां बारूद जी धप न ईंदी दूल्हा हमार पहुंची वही आज हो सके सेंटर जे हैदराबाद में रखे वियो आहे नाज़ू खुश करे सॼी पर हैदराबाद जेल में हुजे या कराची जेल में हुजे जेल तोड़े फांस के आज़ाद कराईंदासीं दादू जवान आहीं ख़ुशि करे छॾियई हाणे सेंट्रल जेल खे खंडर बणाइणो आहे खंडर हा नूरा काफ़ी ॾींहं थी विया आहिनि थका ई कोन ॿुधो अथऊं अॼु अहिड़ा ददका कढाईंदासीं जो दुनिया दंग रहिजी वेंदी हा सुल्तान कहिड़ा ददका कढंदासीं धरती सुधंदी आवाम दस्तने में हूंदी ऐं पुलिस जूं वायूं बचाव थी वेंदियूं अहिड़ो हमलो कंदासीं जो तारीख़ में निकिरे वेंदो तारीख़ में मुंहिंजो नालो गोली आहे मौत जी गोली गोली मुंहिंजो नालो बिजली आहे बिजली इहे जेल जे मथां इहे फड़का हूंदा हा तव्हां संगनी हमलो कयो हा हमलो कयो हेलो बाबा जानी किथे आयो जल्दी अचो अॼु ईद जो ॾींहुं आहे घुमण हलणो आहे हा जल्दी अचो अचो यार बाबा जानी देर थी गया नाराज़ आहियो छा छा ॻाल्हि आहे नाराज़ आहियां छा ते छो पुट अरे यार कंधु त मथे कयो अच्छा देर थियण जो को सबब हूंदो न अॼु मूं जंहिं मुजरम खे गिरफ़्तार करे इलाक़े में बंदि कयो आहे न उहो मुजरम हिन धरती हिन देश हिन सिंध जो वॾो वेरी हो उन हिन सिंध खे टुकड़ा टुकड़ा करण जी कोशिश पे कई मां उन देश विरोधी खे इलाक़े में बंदि करे आयो छा इहा ख़ुशी जी ॻाल्हि आहे इहा तव्हांजी ॻाल्हि सुठी नथी लॻी तव्हां हिन धरती जा पुट आहियो मां बि हिन धरती जो पुट आहियां जेकॾहिं धरती जे दुश्मन खे ख़तमु कबो या उनखे भॼाए कढबो इहा तव्हांजे लाइ मुंहिंजे लाइ सभिनि लाइ सुठी ॻाल्हि छो त हिन देश जी मिटी असांजी अखियुनि जो छार आहे अखियुनि जो नूर आहे हिन धरतीअ सां असांखे मोहबत आहे काश ये धरती सदाई सरसब्ज ऐं शाद साथ हंदो रहे लाख पर भी रहे साथ हंदो रहे लाख पर भी रहे नौजवान साथियों सिंध का वारसो साथ हंदो रहे लाख पर भी रहे साथ हंदो रहे लाख पर भी रहे नौजवान साथियों सिंध
साथ मिठी मासर घर में घुमे छा तो चालाक आहे बाबो निकरी वेंदो आहे त पोइ ईंदो आहे मिलण तो तोसां ई आयो पर पुछण लाज़िम आहे वॾो सियाणो आहे पर इहो घट में छा थी जी तुंहिंजे लाइ बाज़ार मां शादी जो जुड़ो आंदो आहे मिठा बादशाह साईं शादी खां पोइ बि मिठो रहिजाए ईअं न त हीअ तुंहिंजी नूरी हिकु जरग में मरी वञे असां तो नूरी तूं बादशाह खे पंहिंजे साह खां छला छला तू जावार अख बादामी गिचिया में हार छला छला तू जावार अख बादामी गिचिया में हार जडे तकी तकी मारी जडे पाण खे सवारी थी घर खां तो निकिरे त्यार छला छला तू जावार अख बादामी गिचिया में हार छला छला तू जावार अख बादामी गिचिया में हार सोहणो थी मौला ठायो चंडू धरती ते जणो आयो सोहणो थी मौला ठायो चंडू धरती ते जणो आयो जेके जलवा ॾिसन से मस्त थियनि भले केॾा बि हुजनि कंधार छल छल तूं जावार अख बादामी गिचिया में हार छल छल तूं जावार अख बादामी गिचिया में हार तुझो हलणो बिजानी गज़बवा तुझो खिलणो बिजानी गज़बवा तुझो हलणो बिजानी गज़बवा तुझो खिलणो बिजानी गज़बवा तुझो हुस्न वा सोन मां त घोर थी छो न तोखे सूहन था सिंगार छल छल तूं जावार अख बादामी गिचिया में हार छल छल तूं जावार अख बादामी गिचिया में हार शफी जोए जो खण दो सिरू तुझे गलत अजे को तिरू शफी जोए जो खण दो सिरू तुझे गलत अजे को तिरू तू माण्हू मखणो मुडे नेण न खणो मां थी न वञा गिरफ़्तार छल छल तूं जावार अख बादामी गिचिया में हार छल छल तूं जावार अख बादामी गिचिया में हार जडे तकी तकी मारी जडे पाण खे सवारी थी घर खां तो निकिरे त्यार छल छल तूं जावार अख बादामी गिचिया में हार छल छल तूं जावार अख बादामी गिचिया में हार छल छल तूं जावार अख बादामी गिचिया में हार
बकवास बंद कर। अध सिंध मां वारे चुको आहियां, बाक़ी अध सिंध तव्हांजा कंठ कपे बि हासिल कंदुसि। ज़फ़र सुपारी सत्यवारी। सिंध जी बादशाही जा ख़्याल छॾे ॾे, सिंध जा सौदा तव्हांखे किलो करण वारी तूं सिंध मां निकिरी हले वञ, मां चवां थो त सिंध छॾे हले वञ, भॼी वञ हितां, भॼी वञ। भॼदा भाई आहिनि, बुज़दिल आहिनि। अॼु मां तव्हांखे अहिड़ी मौत मारींदुसि जो तारीख़ में लिखियो वेंदो। ज़फ़र सुपारी सत्यवारी। मारे छॾियो हिननि खे। ये सब कुछ छाती हो। ज़फ़र सुपारी। धरती जे तलाल खे दम ॾियारे पोइ साह वठिणो आहे। हिन मुंहिंजा बचा न, पर हिन धरती जे बचनि सां वेर विधो आहे। सिंध धरती जे तोतनि सां वेर विधो आहे। मूंखे कसम आहे मखदूम बिलावल, शेख अयाज़ ऐं भिटाई खोट जो ही मेहरान जूं छलियूं हज़ारनि सालनि ताईं बाहयात ज़िंदा रहंदियूं। ज़फ़र सुपारी जो लाश, ज़फ़र सुपारी मूंखे माफ़ कर जेलर साहिब, मां मरण नथो चाहियां जेलर साहिब। मां तव्हां शादी बि न कई आहे जेलर साहिब। मां ज़िंदा रहण थो चाहियां, मूंखे फांसी खां बचाए जेलर साहिब। मां ज़िंदा रहण थो चाहियां, ज़िंदा रहण थो चाहियां। ज़िंदा रहण चाहींदो तोखे ज़िंदा रहण लाइ मुंहिंजो हिकु शर्त मञणो पवंदो। मूंखे जीअण लाइ तुंहिंजी हिकु शर्त न, पर 1000 शर्त क़बूल आहिनि। मूंखे रुॻो बचाए। समझ तो तुझी जिंदगी वधी वही है, पर तोखे ज़फ़र सुपारी के मानो। ज़फ़र सुपारी खे माना हिकु मौत टारे ॿी मौत जे मुंहं में थो। ख़ैर त ॿाहिरि निकिरां, जॾी वेंदो न। छा थो सोचे?
कुछ भी नहीं साहिब तव्हांजो रुगो हथ हुजे असांजे मथे ते सफ़र जो परीक्षा आहे चङे भले जो पटको लाइ धूड़ कयां जमुना सारी जो बंदो तैयार करे आयो आही तो हर हरी 4 मौत के टिकट के दे न खान न मातो के मौत न जिंदगी देना है जिंदगी जे तू मुझी ॻाल्हि मञी दे तो तुझे मौत वारी आई तुझी की जीमाल निकली सके ऐं तूं शायदि ज़िंदगी गुज़ारे सघूं पर तोखे मुंहिंजो हिकु शर्त मिलियो सरकार मूंखे मारण थी चाहे ऐं तव्हां बचाइण था चाहियो हिन जी वजह छा आहे सोबारी खे सुञाणी नालो ॿुधो अथमि जुर्म जी दुनिया जो बादशाह थो सॾाए पाण खे सफ़र सुबारी जो मौत तुंहिंजी ज़िंदगी आहे जे तूं उनखे मारण में मुंहिंजी मदद कंदे तुंहिंजी सज़ा मां ख़तमु करे सौदो सस्तो आहे जे सफ़र सुपारी मौत त ठीकु न त जेलर खां भॼी वेंदुसि ऐं बाक़ी ज़िंदगी जा ॾींहं खुलियल हवा में वञी गुज़ारींदुसि मूंखे क़बूल आहे सर त पोइ अच अञा मूंखे हिकु माण्हू जी ज़रूरत आहे उहो आहे बादशाह पर उन सां बि साॻई शर्त वालेकुम सलाम अकबर भाषा वाला खुश चाकन बोलो जे बड़े खेल खुशान का अस्सलाम वालेकुम जेलर साहब तमाते जेलर साहब ने दोस्त अकबर जो दोस्त हसन तुझे जेल में रिहाई खां पोइ मूं ज़फर सफारी के पंहिंजे जेल में बंद रखियो ऐं हू जेल निराए जेल भरण खां पोइ ॾाढो दुख थियो आहे
तव्हां लाइ मां कहिड़ी ख़िदमत करे सघां थो? तव्हां हुकुम कयो, मुंहिंजो सिर बहादुर आहे। हसन भाउ, अॼु खां वठी असांजो टिकाणो हिते आहे। अता तव्हां मुंहिंजी अखियुनि ते मुंहिंजी झोली वॾी आहे। मां तव्हांखे जीअं में चाहियो ॾींदुसि। महिरबानी महिरबानी। तव्हांखे मुंहिंजी इजाज़त खां बग़ैर तव्हांखे गेट खां ॿाहिरि न सिर्फ़ ॿुधो। अंडरस्टैंड? अस्सलाम वालेकुम। छातों जो गुमागु बाहे फिर भी
सुठे का टका देखा मान यार मां सब तो बिल्कुल अपन में चलते जिंदगी को बदल मिलेगा पर न तव्हां सिंधी आहियो, सिंध जा पुट आहियो। वो तव्हां नौजवाननि ते गोलियूं जान नथो करणु चाहियां। मां चाहियां थो त तव्हां मूंसां हथ में मिलाए हिन सिंध जे लुटेरनि ख़िलाफ़ विढ़ो ऐं आज़ादी जो मज़ो माणियो। जेके माण्हू तव्हां जूं मुंहिंजूं हक़ तलफ़ियूं करे रहिया आहिनि, हक़ गज़ब करे रहिया आहिनि, अचो त हिन जे ख़िलाफ़ गॾिजी जंग कई। साहिब मूंखे खान चयो भॼी हलूं। अरे चुप साहिब, भॼणी सराइण जी हुई। ही दफ़ो माफ़ थो कयां, आईंदा अहिड़ी ग़लती ॿीहर न थियणु खपे, सम्झो? हलो हाणे हलो। पंहिंजी बाज फरमा, पंहिंजी ज़िंदगी खां मां हाणे तंग आहियां। अहिड़ो को हम सफ़र मिला जेको ज़िंदगी संवारे। मालिक पंहिंजो करम कर, पंहिंजे प्यारे बाननि जे सदके मिसकीन जी ज़िंदगी संवार। मुंहिंजी इहा दुआ क़बूल कजां। मुझे फरियाद बुझ, मां अकेलो आहियां, मूंखे को जोड़ मिला।
ऐं तव्हांजी दिलि ते तव्हांजो महबूब अता कयो ऐं तव्हां सम्झी वञो महबूब आहीं तूं ई मुंहिंजो हमसफ़र जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई ज़ालिम नज़रन सां मूंखे ॾिसी सफ़ा मस्त बणायो थई दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई ज़ालिम नज़रन सां मूंखे ॾिसी सफ़ा मस्त बणायो थई दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई ज़ालिम नज़रन सां मूंखे ॾिसी सफ़ा मस्त बणायो थई दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई ज़ालिम नज़रन सां मूंखे ॾिसी सफ़ा मस्त बणायो थई दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि जीवन
मां घबराहट में मरी हूं। तू काथे आई? अच बचा, अच। पूछे के सही थी वो हाणे कोन ईंदो। बादशाह खे फांसी सज़ा लॻी वई आहे ऐं हाणे तुंहिंजी शादी तुंहिंजे सोट सावण सां थींदी। ये रोअण धोअण छॾे ॾे। रोअण मां कुझु कोन वणंदी। न बाबा न, मां बादशाह खां सवा कंहिं सां बि शादी कोन कंदसि। धीउ मुंहिंजी ॻाल्हि खे मंझ। मुंहिंजे मरहूम भाउ जी निशानी आहे। मूं हुन सां वाइदो कयो। तोखे हुन सां लाऊं लहणियूं पवंदियूं। बाबा साईं, जेकॾहिं तोखे मुंहिंजी मुंहिंजी इच्छा आहे न त पर भले कंहिं सां बि शादी कराए। तू मुझे इज्जत न कर दिया ना। मुझे चवण कर दिया। हाँ बाबा, जीअं तो चयो उहे कंदसि। मां त शिकार करण आयो हुअसि ऐं तुंहिंजी नज़रनि जो शिकार थी वियुसि। केरु आहीं शहज़ादी? मुंहिंजो नालो चंबेली आहे ऐं मुंहिंजो रस्तो थो रखी ॾे। थोरो पैसा खपनि या सोन? कुझु बि न खपे। बसि इहो ॿुधायो तव्हांजो दर्शन कॾहिं ऐं किथे थींदो? भूत या नसीब?
सगते गुल खणी बीहा तूं संगीती सारा वठी तूं तुंहिंजी सलामी सुणा दी तूं सगते गुल खणी बीहा तूं संगीती सारा वठी तूं तुंहिंजी सलामी सुणा दी तूं छो त दिल जान सां थो तुंहिंजो एतिराम कयां छो त दिल जान सां थो तुंहिंजो एतिराम कयां ओ मुंहिंजा साईं हीअं सदाई तुंहिंजे नाले ते हसी शाम कयां तुंहिंजे नाले ते हसी शाम कयां पक ते अचण जी त उहो इंतज़ाम कयां ओ मुंहिंजा साईं हीअं सदाई तुंहिंजे नाले ते हसी शाम कयां तुंहिंजे नाले ते हसी शाम कयां अभी तक कोसा पोके सारिया रस्ता तो सोचा माने हारिया तो सेवा दुखो तो गुजारिया अभी तक कोसा पोके सारिया रस्ता तो सोचा माने हारिया तो सेवा दुखो तो गुजारिया पति करी त नथो पल बीमारा कया पति करी त नथो पल बीमारा कया ओ मुंहिंजा साईं हीअं सदाई तुंहिंजे नाले ते हसी शाम कयां तुंहिंजे नाले ते हसी शाम कयां पक ते अचण जी त उहो इंतज़ाम कयां पक ते अचण जी त उहो इंतज़ाम कयां ओ मुंहिंजा साईं हीअं सदाई तुंहिंजे नाले ते हसी शाम कयां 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 छोटे ये कपड़ा तुझे ले आंदा था सोटरा खेर ताही भला अॼु तूं बार बार ॾिसींदो हा पुट ॾिसां इन करे थो कुझु ॾींहंनि में पाण गॾिजी रहंदासीं हिकु कमरे में ऐं हिकु खट ते सोटरा माण्हू त राति जो ख्वाब ॾिसंदा आहिनि तूं त ॾींहं ॾींहं जो ख्वाब ॾिसेंदो छोट ही ख्वाब न पर हक़ीक़त आहे कुझु ॾींहंनि में तुंहिंजी ऐं मुंहिंजी शादी थींदी सावर कुझु ख़्याल सां ॻाल्हाए मां चवां हले वञे था जे तोखे थोरो बि शर्म हूंदो न त वरी त न ईंदे छोट मां हितां वञा थो पर हिकिड़े ॾींहुं तोखे मुंहिंजे घर अचिणो आहे पोइ मां तोखे हिननि लफ़्ज़नि जो जवाबु ॾींदो साईं फाइल के दोस्तों से पढ़िए सच सिंह धरती हो मां सोचो हर के सवाल कंदम तुझी सलाह थई
ये दिन छे जफर सफारी तुम्हारो आए वाले तुम तो इन फाइल ते सही न कई असां तुंहिंजी ज़िंदगी जो सूदो करे छॾींदा छो त असां तो ॼणनि केतिरनि ई सोढनि ऐं दोदनि जा सिर कपे एतिरा वितरण करे तूं त अञा कीअं बाग जी मूड़ी कोन्हे तोखे असां मिटी मां जे हवाले कंदासीं मां चाहियां थो तो मुल्क टुटे सिंध के धार करे सिंध ते हुकूमत मां कंदुसि छो त ज़फर सुपारी जंहिं धरती ते कदम रखंदो आहे उहा धरती ज़फर सुपारी जी थींदी आहे ज़फर सुपारी सबके घर मुल्क के तोड़ण जी ख्वाहिश त असांजी पर हिन सिंध ते हुकूमत कर सिंध जे वॾे वॾनि शहरनि ते मुंहिंजी हुकूमत आहे तव्हां पंहिंजे शहरनि में अफ़रा तफ़री मचायो तबाही कयो बाक़ी सिंध कीअं टुटंदी इहो मुंहिंजी किनी खोपड़ी में हाज़िर हो ज़फर सुपारी सबके भाई ज़फर सुपारी असां त तोसां गॾु आहियूं पर असांखे इहा ॻाल्हि ॿुधाए त इहो सभु कुझु थियण खां पोइ कहिड़ो इनाम मिलंदो तमामु के वज़ीर हूंदा के एमपीए के नाज़िम हूंदा जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ असां उहे हथ मिलाए ज़फर सुपारी सबके भाई दोस्तन में अकबर है क्या ना क्या करता ना अकबर के जरूरी कम सां लाए क्या है सना जा मिठा जा मिठा जा मिठा जा मिठा जा मिठा जा मिठा जा
मिट्टी सबरियल पे असाहू सादा माण्हू फ़कीर असां जो प्यार कीअं हलंदो इहो वहिंवार कीअं हलंदो मुंहिंजा मिठा तूं आहीं अमीर असाहू सादा माण्हू फ़कीर असां जो प्यार कीअं हलंदो इहो वहिंवार कीअं हलंदो मुंहिंजा मिठा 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 मुंहिंजा मिठा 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 प्यार घुरण त सुहिणा साजो हक़ साजो हक़ नाहे ख़बर त तोखे कहिड़ो असां ते शक कयो ग़रीब आहे तक़दीर असाहू सादा माण्हू फ़कीर असां जो प्यार कीअं हलंदो इहो वहिंवार कीअं हलंदो मुंहिंजा मिठा तूं आहीं अमीर असाहू सादा माण्हू फ़कीर असां जो प्यार कीअं हलंदो इहो वहिंवार कीअं हलंदो रब दी रज़ा ते राज़ी सन्हड़ा बिरोही तुझे प्यार सिवा भी लालच नाहे कोई रब बख्शे रब बख्श दिए जागीर असाहू सादा माण्हू फ़कीर असां जो प्यार कीअं हलंदो इहो वहिंवार कीअं हलंदो मुंहिंजा मिठा तूं आहीं अमीर असाहू सादा माण्हू फ़कीर असां जो प्यार कीअं हलंदो इहो वहिंवार कीअं हलंदो असां जो प्यार कीअं हलंदो इहो वहिंवार कीअं हलंदो जो तू खुदकशी भी करी माफी वारा मुझे जोरी शास्त्र कराए शादी करण के लिए राजी आए छोटे जी यहाँ बचा दो मुझे शादी करे लगे तो उनके कौन सा शादी करनी है कौन सा श्रवण कुमार कमरे में कानेगा चाचा चुमन नूरीअ खे तो हथ सां भॼायो आहे चाचा चुमन हिकु ॻाल्हि कनि खोले ॿुध हिन घर में घोट मां थी आयो आहियां ऐं मां ई रहंदसि
ॿियो केरु आयो तलाश जा ठहियल ॾिसंदे पुट मूंखे का ख़बर नाहे ऐं मां त चवां थो त मुंहिंजी न्याण जी शादी तोसां थिए मूंखे का ख़बर नाहे पुट तोसां शादी थिए सां मूंखे त ख़ुशी थी चाचा हिन घर में मां घोट थी आयो हुअसि ऐं मां ई रहंदुसि जेकॾहिं न कयो केरु पायो तलाश जा ठहियल ॾिसंदे नूरी सां जबरदस्ती शादी करो छो तो शादी न बर्बादी हूंदी नूरी बादशाह जी राणी आहे जंहिंखे शख़्स बादशाह पुट तूं त जेल में हुई सिंध जी आज़ादी लाइ मूंखे आज़ादु कयो वियो आहे सिंध खे आज़ादु करे पोइ नूरीअ सां शादी कंदुसि हलो हलो मैं खाली कयो हलो अच्छा हयाती रही तो वरी पाण मिलंदा ही सिंधु आज़ाद थी उन ॾींहुं मां प्यार करे कल जंहिंखे ॾिठो हुअमि उहो मुंहिंजे दिलि जो महबूब हो अॼु हिकु नचणी खे कीअं ॾिसां मां हर उहा शइ छॾे ॾींदुसि जेका तोखे पसंदि न हुजे बसि तूं नचणु छॾे ॾे नचण मुंहिंजी मजबूरी आहे शौक़ न ऐं जीअं मुंहिंजो घर तबाह कयो आहे उन जो अंत त मां ज़रूरु आणींदसि के तुंहिंजो घर तबाह कयो आहे ज़फर सुपारी खे मुंहिंजे पीउ गिरफ़्तार कयो ऐं हुन कमी मुंहिंजे पीउ खे मारे छॾियो जे इहा ॻाल्हि आहे त मां तोसां गॾु आहियां वडेरा चाकर खान जंहिंजो तव्हां ज़िक्र कयो हो उही दोस्त आहे अकबर खान ऐं ही दोस्त ॻोठ जी भलाई लाइ हिते कमु करण आया आहिनि ॻाल्हि आहे सुठी ॻाल्हि आहे इन करे त मां बि ग़रीबनि जो हमदर्द आहियां ॿिए जी तकलीफ़ खे पंहिंजी तकलीफ़ सम्झंदो आहियां ऐं हा मां बि सिंध असेंबली जो मेंबर त आहियां न चाकर खान मूंखे महसूसु थियो आहे सिंध ऐं सिंधनि सां तव्हांखे तमामु घणो प्यार इहा बि ॻाल्हि पुछण जहिड़ी आहे छा सिंध मुंहिंजो साह ऐं सिंधी मुंहिंजा जान आहिनि पर छॾियो हिननि ॻाल्हियुनि खे तव्हां ॿुधायो छा खाईंदो पीअंदो कुझु बि न चाकर खान कुझु बि न फ़िलहाल कुझु बि न तव्हांजी दावत ज़रूरु खाईंदासीं फिलहाल असांखे हिन ॻोठ जी सर्वे करणी आहे चाकर खान राति ज़रूरु रहंदासीं ऐं तव्हांजी दावत बि खाईंदासीं उन खां पोइ तव्हांजी सर्वे बि थींदी मुंहिंजी सर्वे मुंहिंजो मतिलबु
रात पेट जी सर्वे तव्हां वटि करणी आहे। जाकर खान मां हलां थो, मूंखे थोरो कमु आहे, वरी मुलाक़ात कंदासीं। कमदार वञ दोस्तनि लाइ शरबत खणी अच। उस्ताद शराब कबाब शरबत सभु आज़ूरा जो तो खणी अचां। जेहड़ो सुहोणो तेढ़ो सुरीलो, जेहड़ो सुहोणो तेढ़ो सुरीलो मिलियो वाया मुंहिंजो बि ॾाढो भलो आया, मुंहिंजो बि ॾाढो भलो आया। जेहड़ो सुहोणो तेढ़ो सुरीलो, जेहड़ो सुहोणो तेढ़ो सुरीलो मिलियो वाया भोर मिड़ी प्या गुलकड़ी प्या, भोर मिड़ी प्या गुलकड़ी प्या खिलियो वाया।